खरं म्हणजे आयची जी घटना घडली ती खूप दुर्दैवी असली, आमकां पेडण्याच्या लोकांसाठी खूपच एकदम क्लेशकारी असली. पण त्याचो उलगडो आमच्या पेडणे पुलिसेन इतले बेगीन लायलो की खरेंच तेंचें कौतुक करीत तितले कमी आसा. खरेंच ते कौतुकास पात्र आसात. हांव तांकां मनापासून कॉंग्रॅच्युलेशन म्हणटा ऑन बिहाफ ऑफ मिशन फॉर लोकल आनी म्हज्या सगळ्या समस्त पेडणेकारांच्या वतीन. तुमचे कार्यान एक 8 ते 9 तासां भितर तुम्ही जो एक अपराधी आहा ताका धरून दिल्या बद्दल. खरें म्हणजे जी घटना घडली ही खूप वायट आसा. पण एक सरकारा कडेन म्हजी मागणी आसा, आमच्या सीएमा कडेन स्पेशली, जो रस्तो एकदम दुतर्फा एकदम गडबडी रस्तो म्हणजे गाडयांनी भरलेलो असता, डे नायट चालू असतात. सो कंपल्सरी CCTV नायट विजनचे हे तेंच्यांनी घालचेच, जेणे करून असले घटना परत जावचे ना. राजन बाबू, एकच प्रश्न विचारतो, जे आता ते इन्सिडंट जे पेडणे तालुक्यान घडटा, सो हाचे अर्थ की जे लॉ अँड ऑर्डर जी आसा ती कॉलॅप्स जाल्लेली आसा काय? हांव लॉ अँड ऑर्डर कॉलॅप्स जाली अशें म्हणू शकना. कारण जो तो आपापले प्रयत्न करता, पुलीस यंत्रणा आपले प्रयत्न चालू असतात आणि त्याचे तसे पूर्ण जातात. पण त्याचे जास्त लक्ष दिवपाची गरज आसा. नवीन नवीन जे गोष्टी असतात, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहा त्याचो उपयोग जावंक जाय. पुलीस जास्ती प्रमाणात कित्याक व्हॅन्स बी तांकां प्रोवायड करूंक जाय, जेणे करून ते मॅक्सिमम पेडण्याचे सगळी कडेन नजर आसता. थँक्यू.